अबे सुते, चल रे नकटी गाँव लाबो। अबे का करे जाबो बे, नइ जावन। अबे सारा उहाँ गरीब मन के घर ला फोरत हे, त हमन जाके उहाँ का खनबो बे? अरे सारा बेर्रा तोर घर फूटही तब जानबे। अबे त का करे बर जाबो तेला बता। अबे उहाँ रिपोर्टिंग ले बर जाबो। त अइसे कह ना बे, 500 रुपया देबे फेर। हव रे भैया, चल तो पहिली। अबे टेंगना, त उहाँ घर ला काबर फोरत रे? अबे मैं सुने हँव उहाँ विधायक कॉलोनी बनही। त कइसे बे, विधायक मन कर घर नइ हे रे? अबे कइसे करबे, फोकट के देखथे। त कइसे बे, गरीबे घर दिखथे रे? त मैं का जानव बे, मिही कर दे साला मोर पर चिल्लावत हे। अबे पूछत हँव रे। अब चल बे, उहाँ जाबो त जानबो। ले रे भैया, कैमरा चालू होगे, बोल। हाँ त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आज हँव ग्राम नकटी में, जिहाँ के घर ला बाप कस माल भकाभक भकाभक टोरत हे। त चलो जानथन गाँव के आदमी मन करा के का परेशानी होवत हे। हाँ त मोटाली भौजी बताओ, तोला का दुख होगे हे? अरे भड़वा, देखत हस मोर का तकलीफ हे तेला, तभो पूछत रे का तकलीफ हे तेला। नहीं वो भौजी, अइसे पूछत हे, बता ना का होगे तेला। ए देख ना, ए भड़वा मन ह हमर घर ला भकाभक भकाभक तोड़त हे। त तुँहर घर ला भकाभक भकाभक काबर तोड़त हो? अब मैं का बताऊँ, ए रोगहा मन ह अपन बर कॉलोनी बनाही। त कइसे वो, इंकर मन के घर नइ हे का? अब मैं का जानव गा, इंकर मन के घर हे धुन नहीं तेला। त मोटल्ली भौजी, आप मन इहाँ कब से बसे हव? मोला इहाँ बसे 15 साल होगे ददा। मोटल्ली भौजी, फेर तोला सरकारी जमीन हे कहाथे, त हमन कब कहेन का प्राइवेट जमीन हे कहिके? सरकारी जमीन हे, लेकिन हमर गाँव के ताय का। अब बस्ती में जगह नइ हे, त इहाँ नइ बसबो त कहाँ जाबो? मोटल्ली भौजी, तोरो कहना सही हे, लेकिन तभो ले सरकारी जमीन हे, इहाँ नइ बस सकत हे। त कइसे रे, कहाँ जाबो हमन ह? हमर पुरखा मन ह चरांगन बर जगह छोड़े, त इहाँ घर नइ बनाबो त कहाँ बनाबो? त तोर सरकार ला इहाँ रहई तो पसंद नइ आवत हे। त कइसे का, हमन दुनिया छोड़ देवन का? उही ला जब हमन पहिली बार आहन त मना कर देतिस, हमन ला बिजली दिसे, नल दिसे, सब चीज दिसे, यहाँ तक के आवास तक दिसे। त मोटल्ली भौजी, आवास बनाते कोनो टोकिस नहीं तोला? अरे जब मैं आवास बनाहूँ त कोनो भड़वा नइ आइस टोके बर, अब घर बन गे त टोरे बर आवत हे। त कइसे मोटल्ली भौजी, तोर घर ला तोड़ही त अब का करबे? काय करबो ददा, उही बात समझ नइ आवत हे। ले भौजी ते जावो, दूसर करा पूछबो। हाँ त बता गा मेछा वाला भैया, तोरो घर रिहिस का कहे? हाँ बेटा, मोरो घर रिहिसे, सारा मन तोड़ दिस। अरे त मुआवजा दिस धुन नइ दिस गा? मुआवजा नइ दिस बेटा, लेकिन पुलिस वाला मन दू डंडा दिसे। अच्छा, कति मेला मारिस गा? अब का बताओं बेटा, मोर कुला कुला मारिसे। त कइसे कका, बस्ती में तोर घर नइ हे गा? अरे रिहिस गा, लेकिन जगह छोटे पड़ रिहिसे, एती बर आहन। अच्छा, त सरकार अब घर देबो कहाथे, त कइसे करहू? का निपोर के घर देवत जी, एक कमरा घर ला देवत हे, उहू ला अस्थायी रूप से, अउ 1500 रुपया किराया मांगत हे। त ले बता, हमन ला काय घर दिस सारा बेटा ह? अरे तुँहरो संग बड़ा जुलुम होय गा। त कइसे गा, छोड़ाय बर तुँहर गाँव के आदमी आही धुन नइ आइसे? अरे उंकर घर नइ हे बेटा, त उमन कहाँ लाही, हमर घर हे त हमन आहन। अच्छा, मतलब बस्ती के सबो आदमी नइ आहे? नइ आहे बेटा, कोनो नइ आहे, सब तमाशा देखत रहिसे। अच्छा, त अब का करहू गा? अब का करबो दादा, उही समझ नइ आवत हे। हमर सरकार, हमर सरकार के कोट देहन, अउ हमर बीच रद्दा में ला दिस। त एमे तो विधायक कॉलोनी बनही किथे गा? अब तिही मोला बता बेटा, विधायक मन के घर नइ हे गा? अरे घर तो हवय गा, लेकिन वो पुराना होगे, नवा घर बनाही। त ठीक हे बेटा, अतेक बड़ जगह हे, ओ मेर घर बनाय दिस, हमरे घर ला फोड़ के घर बनाही का? अब कइसे करबे कका, उही सरकार हे। त ओला बनाय त हमन हन गा। त कांदा तो धरा दिस। अब कइसे करबे बेटा, सूरज उगथे त डूबथे घलक। का मतलब कका, मैं समझे नइ हँव। 5 साल के बाद वोट मांगे नइ आही बेटा। त कइसे करबे कका, वोट नइ देवय? अरे वो सारा मन ला कोठा में बांध के मारहूँ। अरे बाप रे, ते अलकरहा घुसा मत कका। अरे बेटा, जेकर घर टूटथे ते जानथे। अब हमन बाहिर के तो हन गा, बांग्लादेश के रोहिंग्या मुसलमान तो नोहन, जेमन हमर घर ला तोड़त हे। हमन तो इहें के मूल निवासी हन, छत्तीसगढ़िया हरन, ग्राम नकटी के आदमी हन। हव कका, ते बिल्कुल सही कहाथस। अब कइसे करबे बेटा, आज हमर ऊपर ये हाँसत ना, कल ओकरो समय आही। ले कका, ते जा गा। कहाँ जाहूँ बेटा, समझ तो नइ आवत रे। त संगवारी हो, आज ग्राम नकटी वाला मन के लिए ब्लैक डे हरे। संगवारी हो, का गरीब के घर ला तोड़ के नेता मन बर घर बनाना जरूरी हे? आज हमर देश के इही हाल हे। नेता मन ह चुनाव दरी दई ददा, वोट देना, वोट देना कहिथे, अउ जीते के बाद जनता मन ह भीख मांगथे, हमर घर ला छोड़, हमर घर ला छोड़ कहिके। त संगवारी हो, अब एमा आप मन के काय राय हे, जरूर बताहू। मिलथन अगला न्यूज में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।